जब खून के गर्मी जवानी में पेशाब बन के बह जाला ना, तो आदमी बुजुर्ग के कदर और लड़की के इज्जत कल भूल जाला। गर्मी तो इतना बा कि लोहा भी पिघल जाई। दुपट्टा खिंचला पे इतना बमकल बाड़े, अगर सरेआम इज्जत लूटब तो का करबे? मर्द ही का जौन आन खाती शान और मान खाती जान ना गवा दे। अगर ते अपना बाप के असली औलाद है ना, तो काजल के छू के दिखा दे। मार एकरा के।